प्रणाम भोजपुरी जहां आप सबका स्वागत है भोजपुरी फैंस क्लब में। जल्दी से हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। चलिए आज बताओ जा रहा है सुपरस्टार पवन सिंह और मधु शर्मा के एगो फिल्म आ रही है जोना के नाम बा चैलेंज गाना के भी चैलेंज फिल्म के जो शूटिंग बा पूरा कंप्लीट हो चुका बा, लेकिन ओकर गाना के शूटिंग अभी हो रहा बा। कुछ गाना दुबई में फिल्म के शूटिंग भइल बा, कुछ गाना इंडिया में भी शूटिंग हो रहा बा। आप सब देख रहे बा, मानल जा रहा बा ऐसा कि एक चैलेंज मूवी में एगो दूगो जो गाना बाड़े हॉट गाना भी हुई हन, कुछ देखे के मिली आप सबके। और रोमांस और एक्टिंग कॉमेडी से भरल ये फिल्म भी है जो में बहुत ही अच्छा जगह से लोकेशन ले गई बा। ए गाना खातिर बता दी आप सबके देख रहे हैं दुबई में, इंडिया में बहुत बढ़िया बढ़िया प्लेस पर जाके हर एक गाना के शूटिंग कर गई बा। एगो अच्छा लोकेशन के कि दर्शक देखस तो पसंद आवे कि एगो हिंदी से या साउथ इंडियन फिल्म जैसा लागे भोजपुरी के। भोजपुरी भी अभी उफान पर बा और बहुत ही जल्दी से प्रोग्रेस कर रहा बा। एमें ज़्यादातर युवा नया हीरो आवे की कोशिश कर रहा बा। बहुत भोजपुरी इंडस्ट्री में किस्मत आजमावता लो। तो खबर अच्छा लगा हो तो चैनल सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। बाय बाय, टेक केयर।